कौन कर से देखियो सीएम देखियो संसार के देखियो भाई ये सब सांगरा ठोका तो से जो पूरी भाई ना को 5 जन लोग जगिले सी उल्टा गीत बजना में गीत बजाना से हाथ ले गीत बजाना हां अरे ताकू से रागिया कथा कुछ ले हो बा ए आई पीबो पानी को होला एने सिको का पानी पी मन पड़ जाई तो आई बिली हाथ कर बोतल ता हाथ में दियो खाली हम पानी पीबी तबे दियो से पीऊ की जहा करछु करू अभी के को किछि कहिवार नै ये सरगोल चांदा आइले भी दबाक पड़ियो ए बाबा कौन कहूची तुम से कौन कहू